अउ हमर बीच उपस्थित हें हमर भैया डॉक्टर डीपी देशमुख जी, जे मन ह विगत चार दशक से छत्तीसगढ़ के जो कला हे, संस्कृति हे, तेला हमन ला बताए के कोशिश करत हे, लगातार कोशिश में लगे हे कि हमर छत्तीसगढ़ के संस्कृति ला हमला भुलाना नहीं हे। अउ ये भी प्रयास करत हे कि ओ मन ह जो कला परंपरा हे, तेला हमर बीच, हमर लोग लइका मन ला जनवाए के कोशिश करत हे कि ओ कला परंपरा ह हमर छत्तीसगढ़ के, हमर मान शान ल बढ़इया हे। त हमर मान ल बढ़ाए बर हमर बीच हमर भैया बहुत प्रयासरत हे अउ अनेक प्रकार के पुस्तक भी लिखे हे, हिंदी में, छत्तीसगढ़ी में, अउ हमर अंगना के गोठ के ओमन ह संपादक हे। मैं दू लाइन उनकर सम्मान में बोल के ओमन ला सादर आमंत्रित करहूँ कि मत सोचो तुम का होही काली, मत सोचो तुम होही का काली, बढ़िया करम करो जी, अउ ऊपर वाला आशीष दीही, ऊपर वाला आशीष दीही, सत्करम ल चलो बढ़ो जी, सत्करम ल चलो बढ़ो जी। मैं सादर आमंत्रित करत हूँ हमर संपादक महोदय देशमुख जी ला, भैया ला, आप मन उनकर गीत ला सुना। धन्यवाद। आज के दिवाली मिलन समारोह के अवसर पर अंगना के गोठ, हमर गांव हमर माटी डहन ले कवि सम्मेलन करे जात हे और एक कवि सम्मेलन के संचालन करइया बहिनी जागृति सारपा जी बहुत सुंदर संचालन करत हे। और अंगना के गोठ, हमर गांव हमर माटी यूट्यूब चैनल डहन ले हमर 5 दिन के महापर्व तिहार माने महातिहार, जो कि हिंदुस्तान में अतका बड़े तिहार नहीं होय जो छत्तीसगढ़ में होथे। जी। माने धनतेरस से चालू जो होथे, वो हम माता तक जाथे। जी। और ये बीच में गौरी गौरा पूजा, सुआ गीत, सोहई बांधना, राउत मन के दोहा, मातृका पूजन जो है माता के रूप में मनाए के परंपरा, वो अउ कहीं देखे नहीं मिले, सिर्फ छत्तीसगढ़ में मिलही। तो अइसन पर्व ऊपर अतेक सुघर हमर यूट्यूब चैनल के डहन ले होवत हे, तो ये यूट्यूब चैनल के संपादक डॉक्टर डीपी देशमुख डहन ले जम्मो कवि बिरादर मन के मैं स्वागत करत हूँ, जय जोहार करत हूँ। आप मन के स्वागत हे, आप मन के जो है अभिनंदन हे और आप जम्मो झन ला जय जोहार हे। ए आशा के साथ कि अंगना के गोठ संगी, अंगना के गोठ संगी, हमर गांव के माटी आय। अंगना के गोठ संगी, हमर गांव के माटी आय। सुग्घर सुग्घर गोठ बात हे, सुग्घर सुग्घर गोठ बात हे, हमर राज के थाती आय, हमर राज के थाती आय। तो संगवारी हो, आप मन के पुनः स्वागत करत हूँ, आप मन के पुनः जय जोहार करत हूँ और जम्मो देखइया दर्शक मन के पाय लगी करत हूँ। ओकर मन के हमला अंगना के गोठ, हमर गांव, हमर माटी ला भरपूर प्यार मिले, ऐसे हम आज के प्रस्तुति देना चाहेंगे। तो सर्वप्रथम जैसे कि कविता पर बोले, तो कविता से पूर्व एक छोटे से मैं अपन परिचय कविता के रूप में देना चाहत हूँ कि आमा अउ लीम के छांव रे, नदिया किनारे मोर गांव रे। आमा अउ लीम के छांव रे, नदिया किनारे मोर गांव रे, अब्बड़ सुघर लागे मोला अपन सुंदरा गांव रे। अब्बड़ सुघर लागे मोला अपन सुंदरा बालोद गांव रे। काबर सुंदरा ए जगह हे, है ना? ते कारण से बोले जाथे। जी, जी। और डीपी तुमन कथो मोला, डुलेश्वर प्रसाद मोर नाम रे। हाँ। डीपी तुमन कथो मोला, डुलेश्वर प्रसाद मोर नाम रे। 38.5 साल भिलाई कारखाना में जनसंपर्क, राजभाषा, कार्मिक, प्रशासन, विधि अधिकारी, सुरक्षा अधिकारी, आठ-आठ डिपार्टमेंट के नौकरी करत आशीष नगर पूर्व रिसाली कला परंपरा और अंगना के गोठ हमर गांव हमर माटी, आपके प्रियदर्शनी नगर, भिलाई मोर धाम रे, भिलाई मोर धाम रे। तो एक छोटे से ये परिचय रहिस हे। और कविता तो मैं बहुत ज्यादा लिखंव नहीं, फिर भी प्रयास करे हूँ लिखे के। और हमर जितेंद्र वर्मा, हमर बैगा महाराज ह इतना सुंदर ये कर दिस, डॉक्टर अशोक भाई जो है, अशोक आकाश जी अति सुंदर ये कर दिस। हमर बीच में लाल जी भाई भी बैठे हे, हमर बीच में संबलपुर के हमर, हाँ, देव जी बैठे हुए हे और हमर अंगना के गोठ चैनल के प्रधान संपादक डॉक्टर दीनदयाल साहू जी बैठे हे और हमर बहिनी जागृति साहू जी बैठे हे। तब भी मैं एक छोटे से प्रयास करत हूँ कि एक ऐसे बहुरिया, बहू, नवा बहू, जो पहली बार अपन ससुराल में तिहार मनाए बर आथे, ओकर एक कविता में का कुछ घटनाक्रम होथे, एकर बारे में एक कविता के माध्यम से मैं बताना चाहूँ। काबर कि वो जो बहू हे, वो हिंदुस्तानी बहू नो हे, वो विदेश में रहिथे, विदेश में नौकरी करथे, ओकर पति घलो विदेश में रहिथे। और पहली बार जब देवारी तिहार मनाए बर आथे, तो ओकर ससुर सुखराम गौटिया ह बड़ा अंदर ही अंदर, अंदर ही अंदर डर्रात होथे, पता नहीं इहाँ के संस्कृति ला, इहाँ के नेम जोग ला कर पाही कि नहीं कर पाही दादा, मोर बेइज्जती मत हो जाए कहिके वो ह बहुत डर्रात रहय। तो यही बात को लेते हुए मैं एक कविता लिखे के प्रयास करे हूँ। स्वागत। और हमर भांचा ह मोला जोशिया दिस कि नहीं मामा, आपो लिखो, आपो बोलो, तो मन तो करम मन देवत रथन। और जरूरी हे कि हमन ह बीच बीच में कविता पाठ करन, प्रयास करन, काबर हमन निरंतर, अब हम तो भाई इंग्लिश मीडियम वाले रहे हन, इंग्लिश मीडियम में पढ़ाई करेन, साइंस वाले रहे हन, तहान हिंदी अधिकारी बन गए, और हिंदी अधिकारी वाला बंगला कोर्ट चलाथन, तो हम लोग छत्तीसगढ़ी ला तो सीखे च लगही, ओला लिखे च लगही। और इसलिए हमला दिक्कत नहीं है कि हमन छत्तीसगढ़ में गांव में पैदा होए हन, है ना, गांव के संस्कृति ला, गांव के संस्कार ला सब चीज ले जानत हन। तो ये बात ध्यान में रखत हुए एक कविता के शीर्षक है नवा बहुरिया। स्वागत। नवा बहुरिया, है ना? एसो के देवारी तिहार में, एसो के देवारी तिहार में पहली बखत आ हे नवा बहुरिया। ये कोन ह सोचत हे? सुखराम गौटिया। वो ह बतावत हे कि एसो के देवारी तिहार में पहली बखत आ हे नवा बहुरिया। गंवई गांव के नेम जोग बर ओ ह निच्चट हवे नेवरिया। गंवई गांव के नेम जोग बर ओ ह हावे निच्चट नेवरिया। मुड़ी धर के सोचत गुनत हे, मुड़ी धर के सोचत गुनत हे सुखराम गौटिया। घेरी बेरी ले, घेरी बेरी ले संसो फिकर में निकल गे पूरा रतिया, निकल गे पूरा रतिया। क्या बात। अब का सोचत हे वो, ओला कविता के माध्यम से वो भाव ला देखो कि डर्रात हे वो कि पहली बार आ हे, पता नहीं काय करे, तो का का सोचथे वो रात भर जो है, का का सोचथे जो वो चीज ला मैं बताना चाहत हूँ कि गांव गुड़ी के नेम जोग ला ओह का कर पाही, सब प्रश्नवाचक है, है ना? पूरा प्रश्नवाचक रात भर घूमत हे ऊपर कि का गांव गुड़ी के नेम जोग ला ओह कर पाही, विदेश में नौकरी करइया का हमर परंपरा, हमर परंपरा ला निभाही? विदेश में नौकरी करइया हमर परंपरा ला निभाही? नाव हे ओकर चंदा, नाव हे ओकर चंदा, चंदावती वो का बन पाही? बहुत सुंदर, बहुत सुंदर। अउ देवारी के अंजोर ला का वो चारों मुड़ा बगराही? फिर कथे, कोन जनी? कोन जनी? बहुत सुंदर। कोन जनी? प्रश्नवाचक। का ये ह मोर भरम के भूत हे? देखो, लगत भी ओला जो है कि हो सकथे जानत होही, तो मन में सोचथे कि का ये ह मोर भरम के भूत हे? कोन जनी? कोन जनी? क्या बात है। बहुत सुंदर विचार। अब देखो, ये तो सुखराम गौंटिया के बात हो गई। अब बिचारी चंदा ह, बहुत जानत रहिस हे, पहली बार आए हूँ, यहाँ के संस्कार, यहाँ के लोगन से बातचीत, सब झन से मिल के रहना है और तिहार ला घलो मनाना है। तो चंदा ह का करिस, तेला एक कविता के माध्यम से मैं कोशिश करे हूँ रखे के कि धनतेरस में चौक पुर के 13 दिया, धनतेरस में चौक पुर के 13 दिया, नरक चौदस में माटी के 14 दिया, सुरहोती के संझौती बेरा में घर अंगना में लिगबिग सिगबिग दिया दिया ल जलाइस। सुरहोती के संझौती बेरा में घर अंगना में लिगबिग सिगबिग दिया दिया ल जलाइस। अउ लक्ष्मी पूजा के जम्मो रसम ला अब्बड़ सुग्घर वो ह निभाइस। निभाइस। बहुत सुंदर। ये सब चीज ला देखत फिर का होथे कि फुफुंदी कस चंदा के जम्मो बुता ला देखत का सुखराम ह पतियाही? सही। कोन जनी? कोन? का सुखराम ह पतियाही? देखत हे। कोन जनी? ओकर बाद अउ आगे बढ़त हन, हमन देखथन कि सुरहोती बाद भी लगातार तिहार ह बढ़त जथे, है ना? रात में तो खैर जो है, गौरा गौरी के पूजा वगैरह होथे, वो तमाम चीज है। अब गोवर्धन तिहार के दिन में का होथे, तेला देखो जो है कि गोवर्धन तिहार में बिहनिया बन गे गाय गरवा बर खिचड़ी, है ना? गोवर्धन तिहार में बिहनिया बन गे गाय गरवा बर खिचड़ी, बरा सुहारी, नेवज चीला, पपची कलेवा के संगे संग कोचई कुमड़ा के साग अउ बन गे अम्मट भजिया के कढ़ी। क्या बात है। क्या बात है। बढ़िया है। बन गे अम्मट भजिया के कढ़ी, गोबर के गोवर्धन बन गे, गोबर के गोवर्धन बन गे, कोठा के खुल गे भाग। काबर गोवर्धन बनाए नहीं आए एको झन ला, तो गोवर्धन बना दे जो है। विदेश में नौकरी करइया चंदा ह, जेकर ऊपर घुसघुस करत रहिस होगा, है ना? अच्छा। गोबर के गोवर्धन बन गे, कोठा के खुल गे भाग, सिलियारी में मिल खोचा गे दमान के सुग्घर ओमे बाल। हाँ। बहुत बढ़िया। बाल के जो धान के बाली के होथे, है ना? बहुत बढ़िया। संझा बेरा गोवर्धन पुजेरी के स्वागत बर सजिया गे दुवारी। का का करत जाथे, देखत जाव हे कि संझा बेरा गोवर्धन पुजेरी के स्वागत बर सजिया गे दुवारी, चंदा के अंजोर में संगी महकत हे आंगन बाड़ी। का बात। चंदा के अंजोर में संगी महकत हे आंगन बाड़ी। गौतनी कस, गौतनी कस लुगरा पहिन के गोवर्धन लगाइस माथा में। काकर माथा में? जे जे ला दुआरी में जेकर स्वागत बर खड़े करे हे, सब लाइन से, ससुर हे, पति हे, जतका झन हे। तो गौतनी कस लुगरा पहिन के गोवर्धन लगाइस माथा में, टुप टुप सुखराम के पांव परिस, टुप टुप सुखराम के पांव परिस, आशीष पाए के आशा में। भाव देखो, आशीष पाए के आशा में। अब घर परिवार के जम्मो झन ल चंदा ह देवारी के बधाई दी और रोग निपहिन अपन अंतस के पीरा ला जे ह रिहिस जबर दुखदाई, जे ह रिहिस जबर दुखदाई। ओकर भावना देखो, चंदा के भावना, ये सब करे के बाद, काबर वो देखत हे कि ओकर ससुर बिल्कुल ऐसे टाइप एकटक देखत हे कि गड़बड़ तो नहीं करत हे, गड़बड़ तो नहीं कर दी, एक संदेह हे। तो ये अतका समय में वो जो पाए रहिस हे वो घर में कि गांव गंवई में दया मया के, गांव गंवई में दया मया के महर महर महकथे अंगना, महर महर महकथे अंगना, सब दिन इहां तिहार बरोबर, मया पीरित के ये बंधना, मया पीरित के ये बंधना। और अंतिम में आंसू ला रोक नहीं पाए। अउ अंतिम बात ला बोलथे कि सरग बरोबर घर परिवार ला छोड़ के, सरग बरोबर घर परिवार ला छोड़ के अब का परदेस जाहूं, को वंदे में। अब देखो, ये तो चंदा के पीरा रिहिस हे। अब थोड़ा अंतिम अंतिम में जाथन सुखराम के ऊपर, सुखराम के ऊपर कि अंतस के पीरा ले कहरत सुखराम अपन भाव ल बताइन। काबर कि चंदा ला ओकर बेटा ह पसंद करके बिहाव कर रहिस हे, अपन बाबूजी ला पूछे नहीं रहिस हे, तब एक मन में खिन्नता रहिस हे कि मोर पसंद के ते नहीं करे हस। अच्छा। तो अतका कुछ देखे के बाद जो है, अपन बेटा के पसंद चंदा बर ओला गजब उमंग होथे। हाँ। ये सब चीज ल देख के, हाँ, गजब उमंग होथे। और चंदा बर ओकर भाव ल देखो कि कुल के मरजाद रखैया, कुल के मरजाद रखैया, तैं तो देवी सीता। हाँ, बहुत बढ़िया। कुल के मरजाद रखैया, तैं तो देवी सीता, सनातन परंपरा के सीख देवैया, सनातन परंपरा के सीख देवैया, तैं तो पूरा गीता। क्या? तैं ह लक्ष्मी, तैं सरस्वती, तैं ह लक्ष्मी, तैं सरस्वती, अउ दुर्गा दाई के मीता आस। दुर्गा दाई के मीता, छत्तीसगढ़ महतारी के मान रखैया, पुन्नी के तैं चंदा। पुन्नी के तैं चंदा। ये ओकर बारे में कहिथे। अंत में ये बोलथे कि भरम भूत ला ठेंगा दिखैया। काबर ठेंगा, भरम भूत में ठेंगा दिखात रहिस हो, भरम भूत ला ठेंगा, ओला ठेंगा दिखाथे, वो पहली भरम भूत में रहिस हे। कोन जनी, कोन जनी कहिके, तो वही कहाथे, भरम भूत के ला ठेंगा दिखैया, छत्तीसगढ़ महतारी के मान बढ़ैया, देवारी के दिया कस अंजोर करैया, बेटी बरोबर चंदा असन नवा बहुरिया, का मैं खोज पातेंव? बहुत बढ़िया। कोन जनी? कोन जनी? काबर के वो चंदा ह अमेरिका में नाचा एक संस्था है छत्तीसगढ़िया मन के, ओकर से संबंधित वो ह बहू रहिस हे। तो जम्मो नेम जोग ला वो जानत रहिस हे, वही कारण से अतिक सुग्घर हमर संस्कार ल जीत, पूरा देवारी के बेरा जीत। और आप मन मोर कविता पता नहीं पसंद करो, नहीं करो, पता नहीं, लेकिन ये मैं प्रयास करे हूँ। कथात्मक काव्य है। हाँ, तो आप मन सुने, ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़, जय भारत। बहुत सुंदर प्रस्तुति आप मन देव।